छोरा जणी। हा, हातेवडी। हातेवडी। हातेवडी जणी। भिया। हा। पेनार बाई हीच वेती ती। अबे जणरी जनो। आओ। अबे अंदुशा बोलून जणरी, जिंगडी हानू जोडी। भिया। हा। हाई, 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 काई फोडा मसळी। मसळी तो एक छोरा। एक छोरा। ये सट्टाचे फोडा मारत रे गे। भिया। हा। बाई। हा। बाई, तू तो तीन छोरा जणी। अरे! तो पक्का कुण होतो धणी। बाई, तीन छोरा जणी। बाई, तीन छोरा रे जणी। पण कुणसो किदी ती धणी? भिया। हा। म कोचू धणी तारो गोदेर माई सुतोच। हा, नानक्या सोच। झोळी माई सुतोच। हा। ए, म पहिला पेदा वी चुकला। हा। पण वी कती? के माहिती वी? हा। भाटा माहिती? हा। केर माहिती वी तू? मन जन्मदिनी केरीची। हा। मन जन्मदिनी ठीक छ। हा। म तार बेटा छो, पण तू बेटा वी कती बाई? काव? महाराज, ओ मैकेवाळा बापू, काई मैकेन पिसा दिने छो, काई हेंज लियाय छो। थोडा येन साउंड छोड, साउंड बिडो। हा, इधर दो। हा। भिया, हा। बाई तीन छोरा जणी छ रे। हा। पण भिया, धणी तो किदीच कोनी। हा। चल जाय। हा। तू पेदा वी जोड बी की कोनी। हा। चल जाय। अंधकार, धुंधकार, धुंधकार ती गोलाकार, गोलाकार रे पाच शून्य, पाच शून्य रे एकाकार, एकाकार माहिती जन्मो, मारो नाम छ आदिनाथ। अजी मारो जन्म बाळपणो छ। हा। मारे डाये हाते मा ब्रह्मेन जन्म दिनो, जमणे हातेर माई विष्णुन जन्म दिनो। अब तोन कुण पेदा किदो छ कुजोड सांभळ। मारे मुंडेती होम सोम शब्द सुटो। हा। होमेर माई आकाश, सोमेर माई सात सप्त पाताळ बणायो। हा। होम आणि सोमेर पाकळी माहिती तोन जन्म दिनो। मार सुट्टीर माहिती एक फूल वेत्तो, ओरो नाम कल्याण वेद वेत्तो, ओ आताणी तो झल्ले दी, झल्ले ताणे आकारेम केदाल। मारो जीव हेट ऊपर, हेट ऊपर, हेट ऊपर। केरो वेलगो? हा। ये छोरीरो वेलगो, फूलेन पाले, वेदेन पाले ताणी। हा। एवढी तो मन जन्म देना की गन चोरीची ठीक छे। हा। पण छचा पर वेगे 1000 वर्ष चले गे। छचा पर नाने ती मोट वेगे जवान जवान, पचाई होतो परती फरे। आताणी भिया, काई केरी छे? हा। येन वोलकानी छेनी म केरो छोरा छू कुछ को। हा। हा। मार याडी माना जाने सारा भिया। भिया, हा। बरमेन जान केरी। हा। मार हाते मायरो वेद तोन दूछो। हा। माती वाया कर लखे। हा। म को ए वेंडी। ए बगर भेजेर। तोन कळेनी। हा। मन वाया कर केरी छे। मेरे का सपड़ सोटा। सपड़ सोटा। हा। म तो ती वाया करू चुकन केरी छी, ठीक छे। हा। पण तू मार याडी लागे छी, याडी। अरे मारा मंत्र्या मुला। विष्णू की माती वाया करला। हा। विष्णू केला तो। हा। ए बाई। हा, हातती वेरी याडी राम राम। हा। राम राम के दिनो। राम राम। तार जोडी पण बातू पडेर वेनी। वेनी, काई करे काई लोक। वन भी मूर्छित कर नाकी। हा। वोटेती कताई। हाय। भिया। हा। इदो रातड झिगला वाळो छे की? हा। थोडो झिगला वाळो। हा। रातड मफलरे वाळो। हा। येर कनगे। छोरा तारो ऊपर मारो मन वेगो। छोरा तारे ऊपर मारो मन वेगो। ओ हो। जातानी म्हैसेन की, हा। माती वाया करल, हा। वाया करल कचरा को, हा। तू केन केन वाया करू चुके ती। हा। कत कतेती आई छे। कत कत बसाती हिंडो तो। जना कियो। हा। ए बोंडे। हा। वाया करे सारू धाटी हिंडरी छी। हा। तो वाटे पर कोई माटी मळो कोनी काई? हा। मळो तो ब्रह्मा। हा। मूर्छित करी आई छो। लारती विष्णु मळो तो। हा। ओनी मूर्छित करी आई छो। हा। अब तार पाळी छे, तार पाळी। केरे। महाराज, नेहरू महाराज, हा। छाती पर चढगी, वाया करलो केला। हा। अब काई करू? हा। म वाया करू छो। हा। पण तू छी माती मोठ। हा। म छो नानक्या। नानक्या। हा। पण तोन थामेर ताकत मार कन छेनी। छे। मार दोई भाई, दोई भाई काई मूर्छित पडेच। हा। उनून जीवतो करत। हा। अन तार माईती आदो ताकत मंद। अन कुणसे मंत्रेती, या, हा। कुणसे मंत्रेती, हा। उनून मूर्छित किदी ती। हा। वो मंत्र मन बता द। हा। तोती ताळी भांदू छू, तोती ताळी। अरे। जना ई काई की? हा। अल्लाह शक्ति मारी लाला। देनाकी। हा। आद शक्ती देनाकी। हा, हा। भिया, हा। मंत्र ही देनाकी। हा। वो हाते मारो वेदन लेलदो। हा। म विचार कीदो। हा। येर माई बुद्धि छेनी। हा। अगर यती वाया कर लीदो, हा, तो एक आंग सृष्टीरे माई, हा, मान बेटा वाया कर दियो, हा, करतानी म काई आंड्या कीदो, हा। ओर ताकत ओरती लेलदो। हा। ओर हाते मारो वेद मंत्र लेलदो। लेलदो। जे मंत्रती ब्रह्मा विष्णु मूर्छित कीदी ती, हा, ओज मंत्र लेतानी जागा पर बाळन डिगरायचो, जागा पर बाळन। कसेन मारायचो? हा। असी औलाद लेवावी चाहे। हा, हा। मा भेनेन कोनी ओळख। हा। करतानी केन म तोन बाळी आयो छु। हा। अब आंग पैदा हुआ। हा। माती वाया करणो लागे छे। हा। कोण केरो छे? म कोनी केरो। सदा शिव केरो छे। वाया करला करू चुकता वे नी। ए, कुणसो वेतडू झुंडाचे बचे एकला? यो। हा। बाई मनक्या। हा। बाई मनक्या, हा, निंदा कोनी करू भिया। हा। आज, हा, बाई मनक्या कतो नानक्या छेनी वा। हा, हा। मेरू महाराज। हा। आज ये बाई स्टेजे पर गीत बोलरी छ कतो। हा। सेज बाई रवेनी। हा, हा। तो कजो, हा, सासी बात। हा। माटी मनक्या दारू लारती पीदे। हा। पहिला बाई पीदी। पहिला बाई। हा। भिया, पहिला बाई पीदी कोणती रे? कोनी, कोनी, पहिला बाई पीदी। भिया, हा, पहिला दारू बाई कना पीदी? अरे, पहिला मोटो छोरा हुओ जना। मोटो छोरा हुओ जना। हा। मोटो छोरा वेते की दारू कु पियो बाई? हा, याडी घाल गळे गाठ जो गनिया बेटा, एक घाल। अंगत भजन बोल बोल, स्टेज पर नाचन हार रिची घाल बेटा। भिया, भिया, पण एकेकी बाई, हा, भिया, हा, एकेकी बाई घरे माई संसार करेवाळी तीन नमुनार बाई रची। हा, हा, को तीन नमुनार को? भिया, हा, माटी घरेन आयो। हा। बाई मनक्या हसती हसती लोटा पाणी देनाक। हा। माटी भकळ को हात टांग धोला। हा। ओरो हारो थको उतर जा। हा, आते ती बेसते ती दोन चा करन घाल दा। हा। हा। भिया। वशी बाई रेणो। वशी बाई। हा। पिढिया घाल दा। हा। दाळ घाल दा। हा। तर तर बाटी चूर नाक। चूर नाक। अन मुंडाक बेसन खराब। खराब। ओन कच लक्ष्मी पुत्र बाई। माटी खावनी कदा ती बाटी चूर नाक। ओन खाल। तू खान मेल तर मग खालू चुकून बाई के। पण भिया, हा, एकेकी बाई अशी सेवा करेवाळी मारी बाई सरीकी। हा, हा, बाई। मार भेना सरीकी। हा, हा। पण एकेकी बाई अशी रेच। हा। कन्ना देखे जना। मात्र खाली याकीम चुनो दाबी दुबीच। कन्ना देखे जना। गोदडी वडी वाडी। कन्ना देखे जना। सांगेर पिंडी भांदी भुंदी। काई वेगो छे? हा, काई करू या, सारी सोलापूर घालून, शापूर घालून मातो फरक लागो मारो। आतोन वेगोच काई? ए गदरी नसे टांगेरी पिंडी उकडी पडली लागो। पापी दवाखाने लेतो। अशी बाई ती संसार वच काई? दिवे कर माळ वगजा कानी पण बाई राम राम। मोटो जो तार बापेर घर। अशी बाई ती संसार वच काई? वेनी, वेनी, दोपेर में लाणू जाण, कोई रेन ना। भिया, हा, पण भिया, हा, आज मार बाई हातेम देनाके तमाकू। हा, हा। काई देनाके? खावो तो ना, येर ऊपर थूकच। भिया। नाही पर भे नाही। शेक कीदे। हा। तमाकू देवाळे हात जोडन कूचू। हा। वो तमाकू ती कतरा हाळ वेरस मालम छे तमेन? हा, हा। तमाकू ती कॅन्सर व। कॅन्सर व। तमाकू ती, हा, कॅन्सर व। चल, कॅन्सर न वतो बाबा। हा। पण तमाकून कत खावच भिया? हा, चुलो करेर जाग। हा? बाटी करेर जाग। चुलो करेर जाग। हा। असो मसळच। हा। मसळच कोण? मसळ। हा। कुंटले ती मुंडेम ठलाला। घाल। ठलावच कोण? ठलाव। हा। एवढी बाटी करती जा। आणि ओमा थुकती जा। पचको चुले। हा। बेटा मेरो घर पर कतरी रे, अशी बाई ती। भिया, हा, थुकच वर थुक। हा। थुकच वर थुक। हा। खदाळी लेन काढचू काढच माई। घालून काढच। काढच वर काढ। ऊज आटे हात घालच। अजी झाके ये पर नुजरच। हा, कोळ्या खराव ना कम खराई का कोणा खराव। तमाकू खराय वाळा। हा। काई ये झाके खादे कोणती खामा के रेचो काई रे? अरे बाबू, तुम्ही वल वल अंदर मावा, मावा कर। बाई दी का राजा रूप चुले बाई दी का। बाई दी का राजा रूप चुले बाई दी का। बाई दी का राजा रूप चुले बाई दी का। बाई दी का राजा रूप चुले बाई दी का। या। हा। बाई दी का राजा रूप। बचक बचक चुलेम थुक। हा। हा। कर कर चाया छे चापरून झुक। हा, कर कर चाया छे चापरून झुक। उचलून तमाकू चापडेम फेक। चुलेम थुक। ए भाई, कचारी। जमा काई रे? मेरे। हा। ए, तमाकू देवाळ भिया। हा। काई करेन चुलेम थुकारे तो रे? गीत रे, कारे मुंडा को बोजो को। कुणसो? ओर हुबो जोन कर। भिया, काई कुरे बाई मार तांडरी केनो। काई कुरे बाई मार तांडरी केनो। थोड़ी बाई थोड़ा हाथ कर मेल देनो। घर दान दे कुमारी कर घर भरनो। बाई देखे राजा। बाळन भस्म कर नाखो छु। हा। बाळन भस्म कर नाखो छु। हा। अब पैदा वेणो। हा। आंगेर कार्य सिद्ध करणो, भजन पकड़ाणो तू महाराज। हा। बोल जगतगुरु सेवालाल महाराज की।